मनेंद्रगढ़ जिला के चनवारी डांड गांव म खेत से लहुटत खानी भालू के हमला म सियान मनखे होइस घायल, स्थानीय अस्पताल म चलत हे उपचार। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेंद्रगढ़ के अंतर्गत चनवारी डांड ग्राम पंचायत में अपन खेत से लौटत खानी एक सियान मनखे ऊपर दो भालू मन हमला कर दिन। अचानक होए ए हमला में सियान ह गंभीर रूप से घायल हो गे रिहिस हे, जेला स्थानीय सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गिस हे। सियान ह बताइस कि जब वो अपन खेत में गे रिहिस हे, वहीं लौटत खानी झाड़ी म छुपे दो भालू मन अचानक ओखर ऊपर हमला कर दिन। एखर से वो अपन आप ला बचाए बर जब चिल्लाइस, तो आसपास के लोगन मन पहुंचिन, तो भालू ओमन ला छोड़ के भाग गिस। गांव के पूर्व सरपंच राम सिंह ह बताइस कि भालू के आतंक यहाँ हमेशा बने रहिथे, एकर सेती गांव में रहना कई बार बहुत खतरनाक स्थिति के भी कारण बन जाथे। वन विभाग डहार ले भालू मन ला जंगल में सीमित रखे बर कोई कदम नहीं उठाए गे हे, एकर से आए दिन ऐसी घटना होवत रहिथे। हाँ। तो घोड़ा वोड़ा ना बैठा। हाँ। पारे देख, भालू सामने में रहता था। हाँ। 5:30। स्थानीय ग्रामीण मन के कहना है कि वन विभाग के कर्मचारी मन ला जंगली जानवर ला जंगल के भीतर रोके बर कहीं न कहीं गांव के बस्ती से बाड़ लगाए के भी एक अभियान चलाना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।